ओकर बाद में दिखात हव ये सबसे बेस्ट और सबसे अच्छा ब्लाउज। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत है एक ठन नवा वीडियो में। तो संगवारी हो, आज के व्लॉग स्पेशल होने वाला है, गीता ही बताही। आप मन के बहुत बहुत कमेंट आत रहिसे कि ब्लाउज डिजाइन दिखाओ बोल के। तो संगवारी हो, मैं आज, हिला मत ना, मैं आज आप मन ला दिखाना चाहत हूँ अपन ब्लाउज डिजाइन के कलेक्शन, क्योंकि कुछ कुछ मैं भी बना हूँ और कुछ कुछ जब सिलाई नहीं सीखे रहे तेकर पहले से ही वो ब्लाउज मन बने हुए हैं। तो जितना भी डिजाइन है और बहुत सारा तो आप मन देख ही चुके हो, फिर भी मैं यहाँ आप मन कमेंट करत हो बोल के। पहने हुए देखे हैं तो हाँ, पहने हुए देखे हो, सामने से ऐसे दिखाए नहीं हो मैं यहाँ। डिजाइन तो कमेंट करत हो बोल के ना, वो ब्लाउज ला मैं फिर से सामने लेके आत हूँ आप मन ला दिखाए बर। तो संगवारी हो, का बोलथे त कंटिन्यू बने रहो। अब कैसे है डिजाइन ह, तेला कमेंट कर करके जरूर बताहू। जैसे कि हमर अभी जो ज्वेलरी कलेक्शन में कमेंट करे हो ना, बहुत अच्छा लगिस हे, बहुत खुशी होइस हे हमन ला ओमा कमेंट ला देख देख के। और अच्छा से प्यार रहो, आशीर्वाद देहो वीडियो में आप मन ह। ऐसने आप मन ह मया दुलार अगर देते रहो तो हमन रोज कंटिन्यू वीडियो बनाबो। जैसे भी हो, थोड़ा बहुत हो, जैसे भी हो, हमर ब्लॉग ला कंटिन्यू रखे के कोशिश करबो संगवारी हो। आप मन भी चाहत रहो कि ब्लॉग कंटिन्यू लाओ दीदी, ब्लॉग कंटिन्यू करो भैया बोल के बार बार कमेंट करो, हमन ला बहुत अच्छा लगे। ओकर वजह से हमन सोचेन कि थोड़ा से ब्लॉग कंटिन्यू कर देथन बोल के। तो डिजाइन थोड़ा से नहीं, पूरा। शुरुआत करत हन अभी, पता चला बीच में बोलथन ऐसी, फिर बीच में गैप हो जाता है। संगवारी हो, अभी फिलहाल में मोर तबीयत खराब है ना, तो मैं घर में हूँ। तो हाँ, घर में ही बोल के ब्लॉग कंटिन्यू होवत हे, कंटिन्यू रहिस हे, लेकिन तबीयत खराब होइस ना, तो एडिट वगैरह नहीं कर पाए रहिस हे, अपलोडिंग नहीं होए रहिस बोल के हमर ब्लॉग थोड़ा लेट हो गए, तो कंटिन्यू ब्लॉग रखे रहेन हमन ह। और अब अभी भी आही, तो आप मन मया दुलार बनाए रखो। और वीडियो में ज्यादा कुछ बोलबो तो मजा नहीं आही। आप मन ला जल्दी जल्दी फटाफट ब्लाउज के डिजाइन ला दिखाथन। मैं जात हूँ कैमरा के पीछे, और गीता आप मन ला दिखाही एक एक ठन डिजाइन ला। मैं हा कैमरा पकड़हूँ, तो आप मन बने रहो वीडियो में। और देखो दुर्गेश नाई खड़गांव क्या। तो संगवारी हो, सबसे पहली मैं दिखात हूँ जो पहने हो वाला ब्लाउज ला, एकदम अर्जेंट में सिले रहे मैं फुग्गा अस्तिन ला। तो ये कैसे हे तेला कमेंट करके बताओ। ये देखो, ये ब्लाउज कैसे है तेला। ओकर बाद सेकंड में मैं दिखात हूँ ये वाला, एकर डिजाइन तो मोला भी सबसे प्यारा लगथे। अब आप मन ला कैसे लगथे तेला कमेंट करके बताओ। ये पीछे के डिजाइन है, अब ये आस्तीन के डिजाइन है। अब सामने नहीं दिखाएस। सामने ले? हाँ, ब्लाउज के सामने नहीं दिखाएस। किस टाइप नहीं दिखा ना गा? सामने तो सिंपल ही बना था जी। हाँ, तो ठीक है ना, सब ला ऐसे घुमा के दिखा। सामने गोल गला है। हाँ, ऐसे, ऐसे। पीछे थोड़ा डिजाइन है। ठीक है, ऐसे दिखा। नहीं करो मैं, हाँ। सबसे पहला। जल्दी जल्दी सब ब्लाउज को दिखाओ। अब ये हरे मोर सेकंड डिजाइन, जो कि एला भी मैं अर्जेंट में सीखे रहे, जब मया लागे रहे, शूटिंग करे बर गे रहे तब। देखो, हाँ, एक ही रात में सिले रहे एला। एक ही रात में सिले रहे, एकर मोती मन भी करिया गए हे। बाहाँ के डिजाइन ला दिखा। ये पीछे के डिजाइन है, अब ये आस्तीन के डिजाइन है, जो कि आप मन देख ही चुके हो। अब ये हरे सामने। सामने सिंपल। सिंपल। सब बटन मन ला पहली लगा के रखना चाहिए ना संगवारी। तो थोड़ा सा रुक भी, वैसे करूँगा। नहीं, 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 चल कंटिन्यू बना। अब ये हरे संगवारी हो अनुज शर्मा ब्लाउज। ये हरे, एला ना सबसे फर्स्ट टाइम जब अनुज शर्मा भैया से मिले बर गे रहे ना, तब पहन के गे रहे मैं एला। पीछे एकर सिंपल है, डबल लेस लगे है। आ एकर आस्तीन के डिजाइन कुछ इस टाइप के है, देखो। दिख गे। दिख गे ना? चल साइड फेंकत जात हूँ, बाद में मैं जमाहूँ। अब हाँ, सबसे पहली जब मैं ब्लाउज सीखे हूँ ना संगवारी हो, तब मैं हा अपन लिए एला बनाए रहे हूँ। पहली बार एला सिले रहे? पहली, सबसे फर्स्ट टाइम ब्लाउज सिले हूँ और डिजाइन वाला सिले हूँ। शुरुआत में यहीं से करे हूँ। देखो, एकर पीछे के डिजाइन ला देखो, और एकर आगे तो सिंपल है, और एकर आस्तीन के डिजाइन ला देखो। ये देखो, सबसे फर्स्ट ब्लाउज हरे सिलाई के बाद। ठीक है, सफाई ठीक है, सीख गए। हाँ, हाँ, संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ, मोर ब्लाउज में और डिजाइन में कोई सफाई है कि नहीं तेला। और ऐसे अदर कचर फेंके संगवारी हो ब्लाउज मन ला, देखो ना। और ज्यादातर ना मैं, हाँ, सिंपल सिंपल ही बनात हूँ, एकर गला भी सिंपल है। अब मोला अम्ब्रेला आस्तीन बनाना है बोल के ना, लेस ला पीछे चटका दे हूँ। अब ये आस्तीन अम्ब्रेला, जो कि थोड़ा सा अकड़ गया है, समझ आते? आते। ओकर बाद मैं दिखाना चाहत हूँ एला। एला मैं करवा चौथ में एकदम अर्जेंट में सिले रहे हूँ। एला भी पीछे सिंपल है, हाँ, एकर आगे भी सिंपल है। अब आस्तीन कुछ इस टाइप के है, ज्यादा उभार वाला बनाओ नहीं बोल के समझ नहीं आते। देखो। ठीक है, ठीक है। इतनी बार किनारे में समोसा लगा दे हूँ। ओकर बाद में दिखात हूँ ये सबसे बेस्ट और सबसे अच्छा ब्लाउज, जो कि मोला बोलते कि रेडीमेड ब्लाउज होही बोल के, लेकिन रेडीमेड नोहे संगवारी हो। एला ना मैं खुद अपन हाथ से बनाए रहे हूँ, सिले रहे हूँ। एकर डोरी जो भी मैं ब्लाउज दिखा बोलते ना कस्टमर मन मोर, ओला दिखात हूँ, तो एकर डोरी भी इतना पसंद करथे कि पूछो मत। अब ये ब्लाउज के डिमांड अभी आगे है कि ऐसी सेम आज पीछे भी और आस्तीन में भी मोला बना के दे बोल के ये ब्लाउज दिखाओ, तो एकर डिमांड आगे है। तो ये ऐसी टाइप के ब्लाउज अभी वो सिलने वाली हूँ। ओकर बाद में दिखात हूँ ये वाला। सब ला फंसा फंसा के रखे संगवारी ते हैं। अरे यार, कैसे करूँ? क्या ब्लॉगर बनेगा रे तू? ये देखो। एकरो डिजाइन मस्त लगत ना। ये पीछे के डिजाइन है। और ये आस्तीन, एकर आस्तीन के डिजाइन मस्त लगथे मोला। एकर आस्तीन के डिजाइन है। ये देखो संगवारी। ओकर बाद दिखात हूँ मैं एला। ए हरे। पीछे के, जो कि ये भी सिंपल है। अब आस्तीन में कुछ इस टाइप के डिजाइन है। ये देखो, अब ये दे लगे है, एकर डिजाइन भी कुछ वैसी है। ये देखो, ये आस्तीन है। अब तो समझ में? सिंगल स्टोन लगे। समझ में आ? हाँ, हाँ। संगवारी मन एक तो कमेंट करत हे, ब्लाउज कलेक्शन दिखाओ, अगर डिजाइन समझ नहीं तो का मतलब? पीछे देखो इस टाइप के, सामने सिंपल है एकर। ये वाला ब्लाउज के पीछे के देखो इस टाइप के डिजाइन। यह सेकंड ब्लाउज रहिस हे मोर सीखे के बाद, यही है। ए ब्लाउज में आगे भी हुक है, अब पीछे भी हुक है। दो टुकड़ा वाला है। हाँ, आगे बटन है, अब पीछे हुक है। और एकर आस्तीन ये इस टाइप के हैं, यहाँ से बंधाथे। आगे समझ में? एकर डोरी के डिजाइन देखो संगवारी हो, सबसे पहले एला मैं अपन हाथ से बनाए रहे हूँ। देखो डोरी के डिजाइन। अब ये हरे आस्तीन के डिजाइन, जो कपड़ा कलर में ही मैं डिजाइन बना दे हूँ, तो डिजाइन थोड़ा सा अच्छा समझ नहीं आया। एकर डिजाइन देखो कुछ इस टाइप के है। और एकर पीछे के डिजाइन कुछ इस टाइप के है। देखिस? तो संगवारी हो, ये हरे सबसे लास्ट और ज्यादा मेहनत वाला ब्लाउज। इतना मेहनत से सिले रहे हो, देखो एकर पीछे के डिजाइन ला। अब ये हरे एकर आस्तीन के डिजाइन, इतना टाइम लगे रहिस मोला एकर डिजाइन बनाए में। अब एक बार में खत्म हो गए, एकर कपड़ा खराब रहिस तेकर वजह से। तो संगवारी हो, मैं वीडियो करथों यहीं समाप्त, बहुत लंबा हो गे। और संगवारी हो, आप मन हा जो मैं कस्टमर मन बर ब्लाउज सिलथों, वो ब्लाउज ला अगर आप मन देखना चाहत हो, तो ओला भी कमेंट करके बताओ। ओकर कलेक्शन भी अलग से बनाहूँ। ये तो मोर ब्लाउज कलेक्शन है, और कस्टमर मन के ब्लाउज जो सिलथों, कौन कौन से डिजाइन बनाथों, तेला आप मन कमेंट करू, ओकर हिसाब से मैं फिर से एक ठो ब्लॉग बनाहूँ। तो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं करथों समाप्त। आज के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।